भाई लगा दे, लगा दे भाई, आग अरे लगा। भाई नीचे तो रख दे। अरे भाई तू तो लगा दे, मैं हाथ में फोड़ूं आज। अरे इतना बम के कई करोगो तू? अरे मैं सगळा ही बम लूँ मैं यार। अरे मत करे यार, एक तो वापिस कर दे। हैं? भैया तम तो यो और ये दो ही वापिस कर लो। हैं, एक है तो वापिस नी कर बेंदू मैं। ये सगळा का सगळा तो फोड़ूंगा मैं। अन भैया वो गंज अदरे जाए नी, वो भी दे दो। अच्छा भाई राकेट। हाँ राकेट। ये लो। हाँ। अब एके कई करेगो यार? एके तो उड़ामा मैं, अने इस साल सारी फटीका लूंगा मैं। कर दो भैया इनके पैक, यो हाथों फोड़े कोनी जद बताऊंगा एके तो मजा। अने इनका पैसा कितना हुआ? भैया एके हटा लूं मैं? हाँ, इसको हटा लो भैया। ठीक है भैया। इनका भैया, इनका 3500 रुपया होगा भैया। 3500? कर दो भैया इनके पैक, यो हाथ पाँव फोड़े कोनी जद 1 रुपयो भी नी लगाऊंगा मैं। ठीक है भैया। ये लो भैया। हाँ, ठीक भैया। अभी मजा आएगा ना भिड़ू, पहली सी नागिन निकाली। भाई लगा दे, लगा दे भाई, आग अरे लगा। भाई नीचे तो रख दे। अरे भाई तू तो लगा दे, मैं हाथ में फोड़ूंगा आज। ठीक है भाई। बे सालो मरोगे क्या? दोनों के चीथड़े बगड़ जाएंगे। तुम्हें पता भी है क्या है ये? ये सूतली बम है, हाथ के हाथ उड़ जाएंगे। हाथ का हाथ उड़ जाएगा तो फिर मैं यो चलाऊँ, मैं यो राकेट। राकेट? हाँ ठीक है, यो चला ले। ले राहुल, मैंने पकड़ लियो, लगा तो एमे आग। अरे औलाद, एके असली चला है कि शीशी में रख के चला है? हाँ तो एके सूधो ही पकड़नो है नी। लो मैंने पकड़ लियो, राहुल लगा तो आग। अरे अब एके कसे समझाऊं यार, नना यो राकेट है और उसे थार में कम वजन है नना यार, एका साथ कई उड़ उड़ा जाओगे तू। म्हारे हड़का में ले रहे कई तम? राहुल लगा तो आग, मैं भी देखूं राकेट म्हारे कसे उड़ाए अदरे। अरे राहुल, कई मुंडो देखे, लगाए नी आग। अरे नना मान जा यार, फोकट मर मुरा जाएगो यार। अरे राहुल तू तो लगा यार। मैं लगा दूं आग? अरे यो नी मान रियो तो लगा दे आग। राहुल लगा जल्दी, लगा लगा, बुझ नी जाए। अरे मैंने की थी नी उड़ जाएगो यो। देखो रे कना कहाँ पड़्यो होगो यार यो। अरे ढूंढो रे, ढूंढो रे, कना कहाँ पड़्यो होगो यार यो। अरे वो पड़्यो। अजय, ओ अजय, अजय, अरे अजय, और बम लाके दा, और फोड़ेगो? हाँ, म्हारे नी फोड़ना बम, म्हारी तो यही दिवाली हो गई, म्हारे घर ले चलो रे। अरे म्हारे उठा लो रे। अरे उठाओ रे, उठाओ, देखो तो सही पड़्यो भी कां यो। थोड़ो सो और उनंग पड़तो तो मिलतो भी नी रे। आयो रे माँ।